पहिलेन ता नम्है आलर एन्देर बओय, चाँड़ेम बेंजा चुंजा मनालिया, नवंबर महीना नू बेंजरआ लगियर। उसके बाद नू बेंजरआ की नम्है आलर अपन बेंजरआ की अपन कनिया गुट्ठिन होआ की कालियर भठा। तले बहुत आलर गा मा कालियर होले जौन ख़द्दी गुट्ठी रई नतगा नतगा होआ लगियर और गाड़ी गुट्ठी एकदम पिछड़ा पछड़ा अर की गाड़ी गुट्ठी अरगा की भोंगता की होआ लगियर भठा। पहिले सार ससुरार नू कनिया गुट्ठी रेखिन का कनिया गुट्ठी मा रआ लगियर होले अदा जुनू ससुरार नू मा रओर होले आर नतगा की एकदम होओर टोंका नाल तरले नतगा की होओर और बीच डाँड़ गुट्ठी नू गाड़ी गुट्ठी अरगोर तले भठा होओर। नतगर की कनिया गुट्ठिरिन तले एकदम मुश्किल ते पहिलेन ता आलर एकदम कनिया गुट्ठिरिन समटआ लगियर, उइया लगियर और आधार तो अपन लड़की अपन आयो बाबर गुस्ते कालो भठा और लड़का सो अपन आयो बाबर गुस्ते कालोस भठा तले भठान ती बरओर गुट्ठी कम बअनर की तले जौन ख़द्दिस होआ बरओस होले कनिया कालो लड़कास गही एड़पा तले गेच्छा गेच्छा मंजकी कुद्दो, टोंका नाल नू काम गुट्ठी नना कओर तले। टोंका नाल नू काम गुट्ठी नना कओर तले, मतलब कनिया एकदम गोड्डा घासी गुट्ठी चढ़ओर होले, कनिया टोंका तले भोंगा की कालो होले, मतलब लड़कास एकसन मा सास भी अपन काम ननोस, आद अपन आयो बाबर गने, सैस ससुरर गने गोड्डा घासी चढ़ओ, कोदाई घासी चढ़ओ, या तो और भी इन्द्रिइम काम ननो टोंका नाल तरा होले, अद भोंगा की कालो होले, आस इन्द्रिइम ननोस टोंका तरा तले, एरोस अदी भोंगना ने एरोस तले किर्तआ कालोस होले, आधा धारे कालोर तले आस हूँ एरोस तले कओस किर्तआ की मार नतगा नखरोर दुई झनार। अचरा गुट्ठिन धरोस की नतगा कुद्दोस एका तो एन्देर ननोस होले आद तर नैहर काले गे अत्रम नतगरो होले आस इज्जु नतगोस। किचरी साड़ी गुट्ठिन नतगा नखरोर, एन्देर नने आलर टोंका गुट्ठी टोंका नाल नू रओर होले आलर आरिन एरोर नतगा नखरोर होले। हाँ, मा रआ लगिया आगेन ताले मला तो जौन ख़द्दिर ओन्द्रा कोर लगे गेच्छा गेच्छा मंजके कुद्दोर, एड़पा नू हूँ मा बरओर कभी संगेर तरा काय दिन गूटी रओर, कभी तो एड़पा हूँ मा बरओर होले एकासे आयो बाबा रओर आर गा केबोर लड़किरिन और एकासे आयो बाबा रओर आर गा एन्देर हूँ मा बओर लड़किरिन गेच्छा गेच्छा मंजके कुद्दोर नू एन्ने काचे पहिलेन ता आलय। पहिलेन ता आलय एवंदा मुश्किल ती, एन्देर बओय, ससुरार नू एवंदा मुश्किल ती रआ लगिया पहिलेन ता आलय कनिया। अक्कु होले अक्कुन ता आलय मला, अक्कुन ता जौन ख़द्दिर गा बेंजरोर के होने गेच्छा गेच्छा मंजके कुद्दोर अक्कुन ता जौन ख़द्दिर गा उइया हूँ मा उइयोर। उइया हूँ मा उइयोर, और होआ बरआ लगिया होने जौन ख़द्दी गुट्ठिर होले, कुकोय कनिया होने 3 दिन, 4 दिन, मतलब एन्देर बओय, एड़पा हूँ मा बरओर जौन ख़द्दी रअना गूटी। तले जौन ख़द्दिर एकासे आलस रओस, जौन ख़द्दिर 60 दिन गूटी ख़ापोस, अन्नु हूँ आयो बाबा मा तइयोर कनियन आस गने होआ बरचकस रओस अन्नु तले। आस अनसारओस, अनसारओस तले कालोस एड़पा, तंग्है पद्दा होले कुकोय एड़पा बरओ। होले और आस अक्कु तइयम मा तइयोर होले नीदिम कालोस तले और दिन कुदा एके 8 दिनुम बरओस। 8 दिनुम होआ बरओस होले और अन्ने भुंकी कुद्दो। होले तले तंग्यो तम्बा और दू बेर तीन बेर एकदम बरओस होआ होले तइयोर होले आ कनिया द आ साइकिल गुट्ठिन ओन्द्रा की बरचकस रओस होले आद आस कओस कम से कम निंगा गे आधा किलोमीटर लेखा कओस हन्ने साइकिल होआ की होले आद एकदम डहरे दतरा उल्टी तरा छेरंडारओ तले डहरे एको आस गने डहरे मा एको और आस गेच्छम कओस, आद गेच्छम कओ, एकअम से कओ डहरे नू, तले पद्दा अंड़सा हेलरओर होले आस आगेम कओस, एड़पा कोरओस, आद तीर किरओ ख़ोख़ा तरा, डेरू ख़ोख़ा तरा, एवंदा मुश्किल ती अन्ने कओस ससुरार तले कोरओ, आस आगे कओस होले तंग्यो तम्बा एन्देर बओर, कहाँ ओन्दरदय को, हन्ने ख़ेड़ोन, कनियन कहाँ ओन्दरदय बओर तंग्यो तम्बा होले, आदा जुन बरआ लगी बओस, होले आर आसरा एरोर थोड़े गेच्छा, तो मलम बरओ होले। बरआ लगी बाचकय को, और हन्ने ख़ेड़ोन कहाँ ओन्दरदय बओर। लड़कस गे तंग्यो तम्बा होले, आस बओस अदा जुन बरआ लगी यो बओस। होले आद एवंदा मुश्किल ती कालस एड़पा कोरो, तले गेच्छा गेच्छा मंजकी कुदस ससुरार नू हूँ। एन्ने तो पहले ता आलय रहचे, एवंदा मुश्किल ती रआ लगिय, पहले ता ख़ेड़ोर कानी आय।